आज कार बर्थडे पार्टी रे जाइछु बर्थडे पार्टी रे निनी संगे काना हला जे चलन आके आपण मन को देखाउछे मुई एटा कार बर्थडे पार्टी आके आपण मन को जरूर बतामी आ फाइनली आछने हमें रेडी हे गलो न आछने जीवार लागि हमर कानोडा ऑप्शन नाही मिलला या हम जेन कानोडा काढी के रखी दिली पता नहीं किनो थुई दिली सेते लागि ये सामने दूसरा वाला में कहली चलो कलर मैचिंग कर दमा आ मुई हे गले न रेडी ये हे गला या आछने रेडी मो सोन परी भी रेडी टिके बुली के देखा दो ओहो से रेडी आउ याचिन पवन दुकान ता आउचे जे भगवान पवन दुकान हम काम करी करी हैरान हे गलु ना ओला कोन दुनिया पर पवन दुका आउ नो काना कोई में केना करी जाई गिरी है मुझे भगवान जाने जाई गिरी आइबाटा बहुत बड़ कथा है आउ चलुन आज ये सलवार सूट फर्स्ट टाइम पहदे जे केंदा होउचे कंफ्यूज से कंफ्यूज हे गला न मैं कहले एटा पिंदवा स्टार्टिंग करमा जेतु 10 बरस हे गला न बोले पिंदवा स्टार्टिंग करमा पछे काम दबा अभ्यास टिके टिके हवा कथा सो चलन सिना जाई गिर मिलसे मोर सांग घरे आउचन कार रे आनी जाइछन सिमने आउचन आमे जिमा चलन आउ इटा आम घर बाहरी पड़लु जीवार लगी आम कार अवस्था भाई मैला हो जाता सफाई गला देखन आपण मैंने फिर कहे मैला रखुच कार अरे यार पड़ी का करमा आउ आमर बुलार नाइट वाला नजारा टे देखन आपण मैंने तो देखी बहुत थर लेकिन लाइटिंग वाला थी ना भल लगे और ठंडा पवन जेन मारूला न भाई रे दिल खुश हो जाऊला आनीर स्टाइल देखन ड्रेसटा पिंधि देचे लंगटा क्या करवा ता दुख सरवा नहीं आंटी तार देखिकी हसुचन इटा देखन ता स्टाइल ही अलग भगवान कौच मैं टेकिकी चलमी से जेनता चलले चलमी पछे लेकिन मुई यही ड्रेस ही पिंधमी कहला मैं बर्थडे गर्ल में तो ड्रेस पिंधमी मुई एंता ड्रेस नहीं पिंधे कहला बोले मैं कहले हाँ ठीक अच्छे आ चाली तो बापा लो लक्षे टंका से आ कौचे मत सबकि मिलबार कथा काଣା मिलवा जे आके चलन बताऊे घर के गलु बोले सबू सजा होचे बहुत बढ़िया करके सजेसन बहुत भल लागला आम कार बर्थडे होते भाई रे मत ही सजाबार लगी मिलसी आपण मान को मैं काଣା कहमी मुझे सजासी प्राय मो थीम रे अलग लोक जमी सजेदेले मत भल लगे नहीं एटा बाबूर बर्थडे है ई बाबूर बर्थडे येलो कलर पिंधिचन नानी मो नानी तांकर माँ आटा निनी तांको गिफ्ट दौचे बापा लो छुआ मैंने आ नाई कौन समस्ते हाथ मिलाले तांको केते खुशी लागसी जे किए जानी एटा माँ झीर गेल चलीचे आ सियाड़े नानी तो तांकर नाई कौन जार बर्थडे थिले हेले कांकर शांति नहीं मिलसी हेतरे फिर कहीदेला ये कि मत प्लीज वीडियोटे बनै दियो मुई चलवाटा बोलला मुई कहली हाँ ठीक अच्छे चलवा वीडियो पर बनावा सी आ देखन ता चलवा वीडियो टिके आपण माने भी देखी दियन भगवान ई छुआ के मुई नी पारली न ई खाली माने कैमरा एंता जानू जे कैमरा रो सब जिनिसटा भगवान विश्वास करन केन कैमरा रे काଣା हेसी केंदा हेसी मुई निजे नहीं जानबार तली ई छुआ के देखुन केंदा धीरे धीरे चली जाऊँ कहे मत बनै दियो मु सब जानी बोलिकी आपण मैंने भी देखन भगवान टिंगीटा लेकिन तार दिमाग बहुत अच्छा ही तार बापा लो इता के देखुन खाली आपण मैंने टिके जेनता होचे खाली तो माने मते वीडियो करो के स्टाइल रे खाली वीडियो करूचे छुआ मैंने आज मोबाइल रे देखिकी केते सीखी गले न गो या जिंदा बाहर के बालो तांकर तो डांस देखिकी दिल खुश छुआ मैंने तो खाली नाची बसुछ निनीरा सलवार सूट रे से कंफर्टेबल लावार से पूरा माने कहूची इटा केंता पिनसन इटा केंता काଣା करसन चुन्नी केंता खसी जाऊचे जे खाली से जिनिसटारे लागिचे आ दुईटा तो पूरा नाच रे फेमस जे नाचुले विश्वास करन जदि गीतटा बजेदेले कॉपीराइट नहीं तो खाली गीत संगे आपण मन को दे देती जे नाचुले माने ताले ताले जेंता नाचन ना पूरा सेंता सेम नाचुले बहुत भल लागुला मत तो माने एबे भी लगुच कि आपण मन को गीत संगे सुने देमी इतने बढ़िया नाचुले यार मैं भी बचपन बेले एंता नाचुले लेकिन बड़ है आउ के न से नाच गीत माने बाहला परे मनीष सब दिन चेंज हो जाए सेटा सत कथा माने किए कहूनी नाई कौन निज के लागसी कि भाई काଣା कहबे कि काଣା कहबे कि एंता लागसी
ଆଉ ଏଇଟା ନିନି ମାନେ ସବୁ ନାଚୁଛନ୍ତି ତାଙ୍କର ତ ଡିଜେ ବଜା ହେଇଛି ବୋଲି ତ ଛୁଆମାନେ ପୁରା ଖୁସିରେ ନାଚ ଆଉ ଟିଙ୍ଗରିରୁ ଟିଙ୍ଗରି ଛୁଆମାନେ ବି ଦେଖୁନ୍ କେତେ ବଢ଼ିଆ ପୁରା ତାଲେ ତାଲେ ନାଚୁଛନ୍ ପୁରା ଖୁସି ବାପା ଲୋ ମୁଇଁ ତ ଦେଖିକିରି ଆଁ କରିଦେଲି ଛୋଟ ଛୋଟ ଛୁଆମାନେ ବି କେତେ ବଢ଼ିଆ ନାଚୁଛନ୍ ମାନେ ସେମ୍ ତାଲ୍ ସେମ୍ ମେଲ୍ ମାନେ ଯେନ୍ ରିଅଲ୍ ଗୀତ ଗାଉଥିବା ସେମାନେ ବି ଫେଲ୍ ମାରିଦେବେ ଏନ୍ତା ନାଚୁଥିଲି ମାନେ ମୁଁ କହିଲି ବା ଏନ୍ତା ଥିବାର ଅଛି ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ। ଆଉ ତାରପରେ ଦାଦା ବି ପଲେଇ ଆଇଲେନ ଆଉ ନିନିର ଦାଦିମା ବି ଇଟା ଦେଖୁନ୍ ନାଚୁଛନ୍ ନିନି ସାଙ୍ଗେ ନିନି ସାଥ୍ ଦଉଛନ୍ ବାପା ସେ ଲେକିନ୍ ଛୁଆମାନେ ଯେନ୍ ଡାନ୍ସ କରୁଥିଲେ ମୁଇଁ ତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଟିକେ ଦେଖେଇଛେ ଲେକିନ୍ ଲାଷ୍ଟ ତକ ଯେନ୍ ଡାନ୍ସ ହେଇଛେ ବାପା ଲୋ ଆଉ ନାଇଁ କହନ ଗୀତ ଯଦି ଦେଇ ଦେଇଥିଲେ ଆପଣମାନେ ବି ଖୁସ୍ ହେଇଯାଇଥିଲେ ଯେନ୍ ପ୍ରକାର ଡାନ୍ସ ବାହାରେ ସବୁ ଡାନ୍ସ ଦେଖିକିରି ଭିତରେ ପଲାଲି କେକ୍ଟା ବହୁତ ବଢ଼ିଆ ହେଇଥିଲା ବହୁତ ହି ସୁନ୍ଦର ସଜା ହେଇଛି ଦେଖୁନ୍ କେତେ ସୁନ୍ଦର ଲାଗୁଛି ଆଉ ସଜା ବି ବହୁତ ଭଲସେ ହେଇଛି ଆଛିନି କିଏ ନାନ ମୁଁ ଭାବିଲି ଟିକେ ଆପଣମାନଙ୍କୁ ଦେଖେଇ ଦେସି ଆଉ ମୋତେ ବେଶୀ ଟିକେ କେକ୍ର ଡିଜାଇନଟା ବହୁତ ହି ପସନ୍ଦ ଲାଗଲା ବହୁତ ସାରା ଦେଖୁନ୍ ଆଉ ଆପଣମାନେ ଭାବୁଥିବେ କି ଏଇଟା କାହାର ବର୍ଥଡ଼େ ଏଇଟା ମୋ ଦେଢ଼ ଶ୍ୱଶୁର ଲାଗବେ ତାଙ୍କ ବାବୁର ବର୍ଥଡ଼େ ହେ ଆପଣମାନଙ୍କୁ ମୁଁ କହିଦେଉଛି ଆଉ ଏଇଟା ଦେଖୁନ୍ କେକ୍ର ଥିମ୍ଟା ଯେନ୍ ବଢ଼ିଆ ହେଇଛେ ଆଉ ନାଇଁ କହନ ନିନି ଦେଖୁନ୍ କହୁଛେ ମୋର ଫଟୋଟେ କାଢ଼ିଦିଅ ମୁଇଁ ମୋର ବର୍ଥଡ଼େ ହେବା ଏନ୍ତା ବୋଲିକିରି ସେ ଯାଇକିରି ଏଇଟା ବର୍ଥଡ଼େ ମାନେ ବର୍ଥଡ଼େ ଲାଗି ଫଟୋ କିଛି କାଢ଼ୁଛନ୍ ସମସ୍ତେ ଏଇଟା ତାଙ୍କ ମା ବାବା ଆଉ ନିନି ଇନ ଠିଆ ହେଇଛେ ଆଉ ନିନିକି ତ ନାଇଁ କହନ ସେ ଯେନ୍ ଖୁସି ତାର ବର୍ଥଡ଼େରେ ଗଲେ କେଁ ଖୁସି ଯେ ଆଉ ନାଇଁ କହନ ସେ ଦେଖୁନ୍ ଦାଦା ସାଙ୍ଗେ ଲାଗିଛି ଆଉ ଦାଦା ବି ବହୁତ ଗେଲ କରସନ୍ ଇଆଡ଼େ ସମସ୍ତେ ଫଟୋ କାଢ଼ି ହଉଛନ୍ ବୋଲେ ମୁଇଁ ସାଇଡ଼୍ରେ ଠିଆ ହେଇଛି ଏନ୍ତା ନା ଭାବୁନ୍ ମୁଇଁ ବି କାଢ଼ିକିରି ଆସି ସାରିଲେନ ସମସ୍ତେ ଥରେ ଥରେ ଏଇଟା କାଢ଼ୁଛନ୍ ଭାଇ ଇ ଜିନିଷଟା ବହୁତ ଭଲ ଲାଗ୍ସି ସମସ୍ତେ ଜମିଥିବେ ଆଉ ବର୍ଥଡ଼େରେ ସମସ୍ତଙ୍କ ସାଙ୍ଗେ ମିଶି ପାର୍ବ ବେଶୀକିରି ମୋତେ ସମସ୍ତଙ୍କ ସାଙ୍ଗେ ମିଶିଲେ ବହୁତ ଭଲ ଲାଗ୍ସି ଆଉ ସମସ୍ତଙ୍କୁ ମିଶିବ ସମସ୍ତଙ୍କ ସାଙ୍ଗେ ଭେଟଘାଟ ହବ ବହୁତ ଭଲ ଲାଗ୍ସି ପୁରା ଫ୍ୟାମିଲି ହିଁ ଗୋଟେ ସାଙ୍ଗେ ହେଇଯାଏସନ୍ ଆଉ ଫାଇନାଲି ଆମର କେକ୍ କଟିଂ ହେଇଗଲାନ ଆଉ ନିନି ଦେଖନ୍ ନିନି ଇନ ଗାଈ ମୁଇଁ ମୋର୍ ଛୁଆକେ ଖୋଜୁଥିଲି ଛୁଆ କାହିଁ ଗଲା ବୋଲିକି ଦେଖିଲା ବେଲେ ସେ ମୋର ହିଁ ପାଖେ ଥିଲା ସେ ଆକ୍ଚୁଆଲି ନା ବର୍ଥଡ଼େରେ ଆଜିକାଲି ଟିକେ କନଫ୍ୟୁଜ୍ ହେଉଛେ ନହେଲେ ଆଗ ହେଉଥିଲା ଏବେ ଟିକେ ନା ବଡ଼ ହେଲାନ ବୋଲେ ଜାଣିଲାନ ବୋଲେ ଟିକେ ସାଇଡ଼୍ ହେଇଯାଇଛି ନହେଲେ ଭଗବାନ ଯେନ କେକ୍ କଟିଂ ହେଇଗଲା ସିନ ସେ ହାଜିର ତାକେ କେତେ ପସନ୍ଦ କେକ୍ କାଟବା ଯେ ସେ ଖାଲି କହିବା ଯାହାର ବର୍ଥଡ଼େ ହେଲେ ମୁଇଁ ଫାର୍ଷ୍ଟ କେକ୍ କାଟମି ବୋଲବା ଆଉ ସାନ୍ ଅଛେ ବୋଲେ ଆମେ ବି କିଛି ନାଇଁ କର୍ବା ଯେହେତୁ ଏବେ ବଡ଼ ହେଇଗଲାନ ବୋଲେ ସେ ନିଜେ ନିଜେ ଜାଣିଲାନ ଆଉ ଛୋଟ ଛୋଟ ଛୁଆମାନକେ କେକ୍ ହିଁ ତାଙ୍କର ମେନ୍ ଥିସି କି କେକ୍ କଟିଂ ହେବା ଏଇସବୁ ସେମାନକେ ସେଟା ହିଁ ଭଲ୍ ଲାଗ୍ସି ଆଉ ଦାଦା ଘରେ ଦେଖୁନ୍ ଠିଆ ହେଇଛନ୍ ମାଇ ଛୁଆ ବହୁତ ଭଲ ଲାଗୁଛନ୍ ଆଉ ବାବୁ ତ ଆଉ ନାଇଁ କହନ ସେ ଯେତ୍କି ଡେଙ୍ଗା ହେଲାନ ଆଉ ଏତେ ଭିଡ଼୍ ଥିଲେ ଯେ ଆଉ ନାଇଁ କହନ ସେତ୍କି ଭିତରେ ଦେଖ ନିନି ଆସିକିରି କେକ୍ ଖାଇବି ସାରିଗଲାନ ମୁଁ କହୁଥିଲି ନା ସେ କେକ୍ ତାକେ ବହୁତ ପସନ୍ଦ ଆଉ ଦାଦା ଆଣିକିରି ତାକେ କେକ୍ ଖୁଆଇଦେଲେ ଆଉ ସେ ଛୁଆମାନେ ଦେଖୁନ୍ ଏତେ ସାରା ଭିଡ଼୍ ଅଛନ୍ ନା ମୁଇଁ କହିଲି ନେଇକିରି ପଲେଇଯାଅ ଆଉ ନାନୀ ବି କହିଲେ କି ନେଇକିରି ଯାଉଛେ ସମସ୍ତଙ୍କୁ ମୁଇଁ କାଟିକିରି ଦେଇଦେମି ବୋଲିକିରି ବାକି କିଛିଟା ଫଟୋ ଏଇଟା ଉଠାବାର ଥିଲା ଲୋକ ତ ଯେତେ ଲୋକ ଆଉଥିଲେ ଯେ ଆଉ ନାଇଁ କହନ ସବସେ ଜ୍ୟାଦା ଏଇଥର ବହୁତ ଲୋକ ଥିଲେ ଆକ୍ଚୁଆଲିରେ ଆଉ ଆପଣମାନଙ୍କ ବର୍ଥଡ଼େରେ କାଣା ଭଲ୍ ଲାଗ୍ସି କହିବେ ଛୋଟ ଛୋଟ ଛୁଆମାନଙ୍କର ଖୁସିଟା ତ ଆଉ ନାଇଁ କହନ ତାଙ୍କର ଖୁସି ଆଉ ଏଇଟା ଭିତରେ ଯାଇକିରି ଆମେ ବସି ପଡ଼ିଛୁ ଛୁଆମାନେ ନାଚି ନାଚିକିରି ଥାକି ଗଲେନ ବହୁତ ହଇରାଣ ହେଇଗଲେନ ମୁଁ କହିଲେ ଚାଲ ଭିତରେ ଟିକେ ବସ୍ମା ତାପରେ ଯାଇକିରି ଶାନ୍ତି ଲାଗ୍ବା ଆଉ ନିନି ଦେଖୁନ୍ କହୁଛେ ମୋ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଛାଡ଼ିଗଲା କେକ୍ ଖାଇକିରି ସେ ଯାଇକିରି ଦେଖୁଛେ ମୁଁ କହିଲେ ନୁହେଁ ଛାଡ଼େ ଲେକିନ୍ ସେ ମାନବାର ନା ନାଇନ ସେ ଚୁମା ଗୋଟେ ଦେ କହିଲେ ବି ଲିପଷ୍ଟିକ୍ ଛାଡ଼ିଯିବା ବୋଲି ଦେଖୁନ୍ ସେ ଦେବାନି କହୁଛେ ମୋ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଛାଡ଼ିଯିବା ଆଉ ତମେ କେ ମୁଇଁ ନାଇଁ ଦିଏ କିସି ବୋଲିକିରି ହେଲେ ବହୁତ କହିଲା ପରେ କହୁଛେ ମୋ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଛାଡ଼ିଯିବା ସେ କହୁଛନ୍ କି ତାର ଆଣ୍ଟି କି ମୋ ଲିପଷ୍ଟିକ୍ ନେଇଯା ପଛେ ସେ ନାଇଁ ମାନବାର ଦେଖୁନ୍ ସେ ନାଇଁ କହୁଛେ ମୋ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଛାଡ଼ିଯିବା ଫାଇନାଲି ଏଇଟା ଯାଇକିରି ଦେଲା କହିଲା ମୋ ଲିପଷ୍ଟିକ୍ ଛାଡ଼ିଗଲା ନ ବୋଲିକିରି ମୁଁ କହିଲି ଅଙ୍କଲ୍କେ କହିଦେମି ଆଉ ତାକେ ଦେଖୁନ୍ ଛୁଆମାନେ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଆସିଥିଲେ ବୋଲେ ବୋର୍ ହେଇଯାଉଛନ୍ ଆକ୍ଚୁଆଲିରେ ଭିତରେ ବସିକିରି ମୁଁ କହିଲି ଯାଇକିରି ନାଚ ନାଚିଲେ ବି ଛୁଆମାନେ ଜାଣବାରନି ଏଇଟା ଖାଇବାର୍ ଲାଗି ଯେନ୍ ଲାଇନ୍ ଲାଗିଗଲେ ଯେ ବାପା ଲୋ ଆଉ ନାଇଁ କହନ ଏତ୍କି ଲାଇନ୍ ତ ଆଜି ମୁଇଁ ଫାର୍ଷ୍ଟ ଟାଇମ୍ ଦେଖିଛେ ଆଉ ନିନିକି ଦେଖୁନ୍ ତାକେ ଆଗାଡ଼େ ଛାଡ଼ିକିରି ଆଇଥିଲି ନେଇକିରି ଆ ବୋଲିକିରି ଲେକିନ୍ କାହିଁ ମାନତା
पलई आइला आ तार ड्रेसर सेटिंग देखन मुई केन्ता करिकिरी रखीचे खाइबा टाइम रे नइला सब अइठा पके पड़ी जीवा बोलिकिरी करि देइतिली बोले से तो तार राग आ नाइ कोन आ फाइनली आम खाना रेडी हेई गला। खाना बहुत टेस्टी थिला एक्चुअली रे इथर सबसे बेस्ट माने जे भी बनेइछे मस्त बनेइछे आ एक्चुअली बहुत भल लाଗୁଥିଲା। निनी भी आज फास्ट टाइम कहूचे मुझे एटा नाइ खाइले कि जेते बेले खाइला ना राग ना इन टेस्ट बहुत बढ़िया से लगे निनी भी इथर खाई देतिला आंको डांस तो नाइ कोनो माने जमी जाउछन इन समस्ते टिके टिके करे कम माने जह हो जाउछन सिना कम नाइन आ समस्ते एक से बढ़कर एक डांसर किए कारनु कम नहीं भाई जेन टैलेंट रखीछन इमने मुई तो देखिकिरी आ करी पकासी आ मुई तो खाइबार लागिचे आ इयाडे निनी हमर कुकुड़ा गुड़ा माने गुटे जगह ठिया होगी नाचुचे मुई कहले जा गुरु पड़े नाच किए नाचता इ छुआटा तो आ माने मुई कहले चाल जिमा घर के बोलिकिरी इटा अधा बाटे आसिकिरी फिर नाचुचे टिके टिके गीत बाजला जे भाई बहन के देखुन अधा बाटे आसिकिरी नाचुचन सिनो नाचरे कहले सरी गला बेल के तांको डांस भारुचे माने थिला बेले नहीं गला बेले भारुचे आउटा देखन गला बेलर हमर अवस्था केनता केन स्टाइल रे इटा जाउछन आ इटा आंटी तार फाइनली घर के तांकर पले गले आमे पले आलु आम घर के बाय बाय जुहार जे मां समलेई।